चल जीवे जीवे तू सदा जीवे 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 तू सदा जीवे सदा जीवे तू सदा जीवे अब्दुल काज़ा तरफ़ां सभिनी खे भलीकार। अचो त सिंधी अलफ़बे जी कक पटीअ में 5 अखर ते जा 10 आवाज़ पढ़ूं। त त त ता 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 ते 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 ती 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 तो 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 तू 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 ते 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 तो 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 चल जीवे जीवे तू सदा जीवे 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 तू सदा जीवे सदा जीवे तू सदा जीवे